किथे आहीं किथे आहीं अलाए तूं किथे आहीं किथे आहीं किथे आहीं अलाए तूं किथे आहीं पखीअ जी चोब में जोबो मच्छीअ जी अख ते आहे लुड़ाटियल में रो मंज़र पननि ते माक जा कतरा वणनि में बूर बाजारो दिलनि ते दर्द जो पेरो मिट्टीअ ते नाग जो लीको अञा परते मिलण जो माग ऐं मस्कन किथे आहीं अलाए तूं किथे आहीं जबल ते जंग ऐं बायूं हथनि में हार जूं लीकूं जबल ते जंग ऐं बायूं हथनि में हार जूं लीकूं सिपह सालार जूं सोचूं ऐं खीमे जी खुदाईअ में नंगी तलवार जूं नज़रूं खटुनि ते सर्द ख़ामोशी हवा में रात जी रानी किथे दुनिया लगे भूरी किथे दुनिया लगे कारी किथे थी वांगड़ाई दे मूंखे वापस उहा वरंदी किथे थी सुरमई सारे मूंखे तुंहिंजो सनी होॾे मगर तुंहिंजो पतो नाहे किथे आहीं अलाए तूं किथे आहीं शरीयत शाहिदी हूंदी तरीक़त तालबूत हूंदी शरीयत शाहिदी हूंदी तरीक़त तालबूत हूंदी मार्फत का मिलण जहिड़ी हक़ीक़त हुस्न तुंहिंजे जी सवाबन जूं सुनियूं वाटूं गुनाहनि जूं गुज़रगाहूं सज़ाउनि जूं समाचारूं निमाज़ूं नित निज़ारूं इबादत ऐं अज़ाबनि जे अॻियां पोयां उदासियूं ई मगर थोरो अञा अॻिते उते भर में छले में मन न थियो काबू मुंडीअ में यादि थी सोगी अखियुनि में वक़्त पियो अटकी चयो के हो त मोतीअ जो जॾहिं को फूल टिरंदो आहे चयो के हो त मोतीअ जो जॾहिं को फूल टिरंदो आहे त खुशबू तूं थियो आहीं चयो के हो त खेतनि में जिते सूरजमुखी हूंदो चयो के हो त खेतनि में जिते सूरजमुखी हूंदो उते तूं ई तकींदो आहे उते ई किविलियूं आहिनि गलो मक़तूल जंजो आहे मगर कूंजार जहिड़ी आहे उते ई कूंज का आहे ॼमी वई उभ में आख़िर मगर तस्वीर हुन जी मां हवा पई हुन खे घुरलाए उते ई मोर माठियणो मगर ही इश्क ई आहे तहू के पियो सदिन खाजो फजर जो समुंड में बीठल जहाज़नि जा गुगू आहिनि फजर जो समुंड में बीठल जहाज़नि जा गुगू आहिनि परे खां कूक गाॾीअ जी गिटीअ में पेर जो ठिड़को उजामन थियूं बतियूं आख़िर ॿरनि था नेण हर कंहिंजा शराब खाने जे दर ते सुबुह चुपचाप बीठो आहे समूरा दर खुलनि था पिया समूरियूं थियूं दरियूं पटजनि अंदर तूं आसमां धूके समूरा आदमी ॿाहिरि हटनि ते ही हजूमन जी गिटियुनि में धिक आहे उते ई आहे तन्हाई उहा जंहिंजो नरम हथड़ो उते ई आहे तन्हाई उहा जंहिंजो नरम हथड़ो हुजूमनि जे हथनि में आहे उहो ई मौत गाॾियुनि मोहबतनि जो मौजज़ो आहे उहे जेकी सभई गॾिजी तलाशिन रोज़ तातो खे मगर तुंहिंजो पतो नाहे किथे आहीं अलाए तूं किथे आहीं अलाए तूं किथे आहीं